बाबू, बाबू। हाँ बेटा, बोल। बाबू, मैं कॉलेज जाऊँ हूँ। कॉलेज जावै है? हाँ, मन्नै पीसे दे दो थोड़े। ए बावली बेटी, किसी बात करे है तू? कॉलेज में जाओगी तो पीसे की जरूरत तो पड़ेगी। एक बात बता। हाँ? तू न्यू कह थी अक बाबू, वो के नाम पास होया करे है, वो पास बनवाऊंगी। थम भी बाबू भूल जाओ बहुत जल्दी। मैंने न्यू कही थी, बाबू मैं पास बनवाऊंगी, अर फेर थमने के कही थी, बताओ याद करके। ए बेटी, बुढ़ापे में तन्नै बेरा कोनी याद रहंदी। मन्नै तेरे ती न्यू कही थी अक पास ना बनवावै, क्यों सारी हाण बस तो मिलै कोनी, कोई प्राइवेट साधन में भी आणा पड़ै, तो क्यों खामखा रपिये ला। अच्छा, कितने दूं मेरी लाडो नै, बता। दे दो 500-700 किमे तो। 500-700? और? ये ले, 1000 रुपये, ठीक सै? ठीक सै बाबू। अर बेटा, मेरी बात सुन ले। देख, तन्नै भी इस बात का अच्छा भला बेरा है अक ना तो तेरै माँ, ना को भाई, तेरे एक बाप का डाठला है। ध्यान रखेगी, सीधा रास्ता जाओगी, सीधा रास्ता आओगी लाडो। सब किमे बर्दाश्त कर लूंगा मेरी बेटी, मगर या बात बर्दाश्त नहीं करूंगा कि छोरी किते खड़ी थी। बाबू, थम भी खामखा टेंशन ली जाओ हो, है ना? थमनै विश्वास कोनी के मेरे पे? बेटा, विश्वास है, फिर यो जो टेम सै ना, जो ये हवा चल रही है, इसका बड़ा डर लागे है। अर मेरी लाडो, तन्नै कोनी बेरा, चुगलखोर, हरामी रास्ता में खड़े रहे हैं, उन तै बच के चलना पड़े है। स्याणे माणस कै अगर स्यामी गोबर पड़्या हो ना, उस तै खुद बच के लिकड़ांगे, वो अपणे तै बचे कोनी। ठीक है ना? ठीक सै बाबू, थम चिंता ना करो जमा भी, मैं कोई ऐसा काम ना करूँ जिसतै थारी ऊपर बात आवे। चलो ठीक है बेटी, जा। ठीक है बाबू। बड़ी स्याणी। हे भगवान, मन्नै को सारी चिंता दूर होगी, बस एक को भला हा परिवार मिल जा, छोरी के हाथ पीले हो जा, गंगा नहाया हो जाएगा। ओ तेरा भला हो जाए, मैं भी भुलक्कड़ हो रहा हूँ। या छोरी ठीक है बाबू, तेरा किमे याद को रंदा ने। अच्छा भला। राम राम जी। राम राम मैडम जी, राम राम। और ठीक सो? हाँ जी, बढ़िया। आप ठीक हो? हम तो ठीक सां जी। फिर मन्नै को था, गरीब आदमी है घरां, सवेरे सवेरे क्यूकर दर्शन दिया आज? बस मखा कई दिन हो गए थे, जा आवां, मिल आवां राजी खुशी की। मन्नै वा छोरी टीना जांदी देखी थी। अच्छा। के बात, किते स्याणी होगी, रिश्ता रास्ता, किते बात बूत चल रही के? मैडम जी, आपनै बेरा है अक मैं तो छड़ा छड़ांग सूं। बेटी की माँ होया करे, वाए ध्यान रख्या करे। बाप जरूर सूं, फिर माँ वाला फर्ज थोड़ा पूरा कर सकूँ हूँ। न्यू है ना, टाबर जवान हो रहा है। ठीक। मैडम जी, अगर कोई थारे ध्यान में है तो देख ल्यो किते। जै आप कहो तो मेरे ध्यान में एक लड़का है, और टीना खातर कहो तो चला ल्यूं बात। मैं न्यू कहूँ जी, देख के पूछ पूछ, यो काम कर दो। मैं तो न्यू कहूँ सारी उम्र आपका एहसान कोनी भूलूँ। और मैडम जी, एक बात तो, हर साल बाळकां नै पढ़ाओ और अच्छा रिजल्ट आवे है। म्हारा गाम का नाम रोशन कर रख्या आपने, और यो काम और कर दो। न्यू समझ लो, गऊ गार में धस रही है, बिना माँ की बेटी है, तो हमनै आशीष देगी। ना, आप चिंता ना करियो जी, लड़का है ना, बहुत बढ़िया घर का है और बहुत लायक है, और कह दियो तो आगे चला ल्यूं मैं बात जाके। हाँ, बात चलाओ जी। और मन्नै को था, आ तो रहे हो, किमे लासी? ना जी, बस, बस, बस जी, खा पी के बस पूछ लिया आपने। धन्यवाद जी आपका, राम राम। ठीक है जी। ले पवन, इसा लागे है अक भगवान तेरी तौळी सुन लेगा। मैडम जी नै कितनी चिंता है, अक सवेरे पहले उरै आई है। एक आधा माणस इसा भला, अक जो दूसरे बारे में सोच्या करे। के चलता? फोन में बड़ी रही है, पाणी घूंट ल्या दे। के बात, दो दिन हो गया निकल के गया था घर तै, उड़ै किसे नै पाणी ना पियाया? यो धरया मटका, खड़े होकर पी ले। और तो तू पकड़ा देगी तो, धोरे बैठी है। फेर क्यों पकड़ा दूं? नू बता, जा कित रह्या था? अरे वो रामफल का गोद भराना जा थे छोरी का। हाँ। उनके सेती गया था। और आगे छोरे के ना गोद भरदा हांडिए, और घर नै सै वो ना देख लिए। तो घर वाला की बात तो कर रखी है। रहण दे, बात कर राखी सै। तू छोरा के रिश्ते की तो कहे, फिर कोई छोरा छोरी वाला आओगा जद नहीं। बस रहण दे, मन्नै लागे है यो रिश्ता वाला काम भी मन्नै ही करना पड़ेगा। तेरे बस की बात किमे कोन्या, हो लिया तेरे भरोसे पर थाला छोरे का। तो तू कर ले फिर। हाँ तो मैं तो करूंगी, के तेरे भरोसे बैठी रहूंगी? तन्नै तो लोगां के जे गोद भराई सै, किसे का छोरा हो गया, उड़ै चले जा, इन कामां तै फुर्सत कोन्या। इब घर नै आके तो न्यू बुला ले तो जाना ही पड़े फिर। जाना ही पड़े सै, तो वो जाना पड़े तो जिकरा कोन्या चला सके। तो जिकरा 20 जगह तो चला रखे। तै ना कह करके कह देंगे, बोले, "हाँ, आवां, तड़कै आवांगे।" फिर मुड़ के वो बात ही कोन करे नी कोई। तै ना घणा ना बोले, मन्नै बेरा सै, म्हारी बिल्ली कद ताईं म्याऊं कर सकै है, आई समझ में? सारी हाण बस सिर पर बैठा रहेगा। कितनी बार कह राखी है कि तू ऊंची आवाज में बात ना करया कर मेरे गेली। के बात है? बात क्या होनी थी? बात, यो पड़्या पाणी, अर पी ले, मेरे तै नहीं कह देगा, बताऊं सूं। पीना पड़ेगा तो ये। हाँ तो पी ले, नौकर कोनी लाग रही तेरे मैं, आपे पीना पड़ेगा। जावै है एक दिन का कह के, आवै है 10-10 दिन में, घर में बड़ै है, स्नान दे इसकी, सुनो। बड़ी बेकार लुगाई पल्ले पड़ी है, ना तो रंडा ले दूंगा, ठीक करूंगा, हैं? अच्छी पल्ले पड़ी है तो कोनी। देखा ना पाणी पी के। माँ, माँ। के बात है? रोला कर रखा है? अच्छा, रोला भी हमने कर रखा है। बेरा सै, नींद टूट गई होगी तेरी, होगी के नींद पूरी तेरी कुंभकर्ण? होण दो तमें, कांस कर रखी है। टाइम देख, धोला दोफारा हो रहा है। होण दे के पूरी, भी तेरी नींद पूरी ना होई। जिसा बाप सै ना, उसा ही बेटा है। बेरा ना के करके मानोगे तम दोनों बाप बेटा? थारी तो न्यूए चलती रहोगी, सोण ना दियो तम किसे ने। ओ भाई, किमे काम धंधा भी देख लियो। सोण ना दियो, सोण तै काम कोनी चले, काले पर थल्ला भी करना तेरा। इसी सुथरी नींद आ रही थी, सारी इसी तिसी कर दी नींद की। एक रैपटा की धरूंगी ना तो सारी नींद उड़ जाएगी तेरी इब। इसी तिसी कर दी, बोलण की भी देख लियो, नू कोन देखता किसके सामी खड़्या है अर के बोलण लाग रहा है। माँ सूं तेरी, ढब्बण कोन्या, जो आवै मुंह में वही बोल दे। देख माँ, तड़के तड़के उठ्या हूँ, चाय घूंट प्याण दी हो तो प्या दे, नहीं जाऊँ फिर मैं। हाँ, बस यो ही काम रह रहा है कि मैं नहा धो लियो, इस थोबड़े ने धो लियो, चा दिखेगी तने पहला ही। बस ठीक है, तेरा तो नहीं हो रहा होगा। ले भाई, यो कोन्या सुधरै, हो लिया इसका परथाला। मन्नै नू लाग्गै सारी उम्र रांडा ही रहेगा तू। कदे तो मान लिया कर मेरी। एक तो वो बाप सै किमे काम का कोन्या, कड़ै जागा तो बता के जा नै, इसी औलाद सै, बेरा ना के न्याल करेंगी ये। अरे बनाऊं सूं चा, आ जा। हाँ मैडम जी, के कहो थे आप? जो टीना के लिए मैंने लड़का की बात करी थी ना। हाँ जी। उनके पिताजी तै बोल लिया है मैंने, और वे शायद आज आ जाए आपके घर पर। चलो जी, अच्छी ये बात सै। हाँ। और मैं न्यू कहूँ, जै यो छोरी आला काम बन गया ना, तो न्यू समझ ले, मेरी तो कोई जिम्मेवारी कोनी, मैं तो गंगा नहाया हो जाऊंगा। आप थारे बरगे दया तै। कौन जी? चलो, ये आए गए। राम राम जी। राम राम जी, राम राम। बैठो। एक बात तो सही जी। हाँ जी। आपकी उम्र तो बहुत लंबी है। अच्छा। मैडम जी जिक्रा करे थी आपका, जिब्बे आप आए गए। हाँ, तो इन्होंने कहा था, टाइम दिया था, पर उस टाइम पर फिर आना पड़ा है। चलो, अच्छी बात। इस टाइम से मैं वहाँ बैठी मिलूंगा, तो हम आज ही होगा। चलो, अच्छी बात है जी। हाँ। और दूसरी बात, मैं तो यह कहूँगा, देखो, वो तो मैडम जी वो कहा करे संजोग हो सै, फिर न्यू है थोड़ा, हाँ भाई, बेटी का बाप हूँ। या तो है। हाँ। आगे तो बालक के कर्म चालेंगे। हाँ जी, एक बार तो देखो, सारी चीज बूझनी पड़े। वो तो है। देखो, बुरा ना मानियो जी। ना, ना, बुरा क्या चीज का है इसमें? मैं न्यू कहूँ था, अक देख, बिना माँ की बेटी है, ना को भाई सै। कदे न्यू सोचो भाई, तड़कै आड़ै भाई, भाई सै फलान ढिकणा, न्यू समझ ले, एक गरीब बाप का डाठड़ा है, इसका जाए पाछै न्यू समझ लो। इस बात नै आगे ना ल्याओ तमें, भी बिना भाई की है, बिना माँ की है ना, इसे टाबर नै मान लो ले जाओ तो मालिक है ना, बिल्कुल आत्मा को शांति देवे है। इसे टाबर नै ले जानी चाहिए। और मैं तो आप कहने लग रहा हूँ। देखे हैं, सोचे हैं, विचारे हैं, जब आप तो बताए हैं, मैंने के बेरा कोनी। बिना माँ बाप की, उसके माँ की, भाई की है। ये बरते हैं मैंने पहला। मामा, मैडम जी, इस बात का तो मन्नै बेरा है, अक जो कुछ भी आप करवाओगे, अच्छा ही करवाओगे। फिर वो कहा करें ना, अक गाहक का सगाई आला का मन तो आपने मेरे पर तो विश्वास होगा। कमाल करो जी। और मैं टीना का बुरा चाहूंगी? मन्नै बेरा इस बात का, आप टीना के, आप तो पूरे गाम का भला चाहो। बस तो फिर आप मेरे पर विश्वास करो। चलो जी, आपने या बात कह दी, तो इब जिक्रा करने का मतलब लायक मेरे ख्याल में बचा है कोनी। अच्छा जी, मैं न्यू कहूँ था, इतना तो मैं बूझ सकूँ जी, अक भाई जो छोरा है, मतलब कितनी के उम्र का है? और उम्र है जी 25 या 25.5, 26 के लगा लो, जो ऊपर 26 लगा लो। मैडम जी, मैं न्यू कहूँ था, छोरी तो बालक। कोई बात नहीं। कितनी उम्र है? छोरा तो बड़ा भी होना चाहिए, समझदार होना चाहिए, ठीक है। चलो जी, आप किमे जो करोगे, वो अच्छा ही करोगे। और फिर छोरा मान लो, कल ना सर्विस खातर रुक रहा था ये तो, पढ़ा लिखा उसके वजह होगी, पढ़ाई लिखाई भी सर्विस लागण खातर है। अभी मान लो ज्वाइनिंग करनी है इसने। ज्वाइनिंग नौकरी लग रहा है। और हाँ, अभी ज्वाइनिंग कर लेगा ये लो। जब ये तो मैंने टीना खातर बताया है अब तक। और बाकी म्हारा छोरा मान ले बहुत संस्कारी है, बढ़िया है। और मैं बैठा हूँ। मैं जीऊँ इतने नहीं, थारी छोरी ने मान ले न्यू कोनी आवे। मैडम जी, मेरे इसे भाग कड़े अक मन्ने नौकरी आला जमाई मिल जाए, ये तो थारे बरग्यां भाग तै। चलो ठीक है जी, फिर मैं किमे चाह पाणी ना, ना, ना जी, अब तो चाह पाणी तो देख, कच्चा रिश्तेदारी में पिए कोन करे करे नहीं, बाकी पी जाएंगे, सिटी रहेंगे तो चाह भी पिवांगे, रोटी खावांगे। अरे अब तो मैं थोड़ा लेट हूँ, मैं और भी काम है थोड़ा सा, चलो, हैं? ठीक है जी। ठीक है फिर। ठीक है जी। चलो जी, मैं भी जाऊँ, हैं? मैडम जी, एक बात और है, गाम की गाम में रह के यार आप एक मिनट में बिराणे बन जाओ। कदे तो इस गरीब घर का पाणी बात पी लिया करो। एक बात बताऊँ, ब्याह में जरूर आके पीवांगे आपका, ठीक है? इब तो जाऊँ मैं। ठीक है मैडम। ठीक। ले तो सच्ची कोन थी, छोरा नौकरी भी लाग रहा है। मैं न्यू कहूँ वारे न्यारे होगी, टीना ने बताऊँ जाके। हे राम, मैं तो आज घणी वारी उठी हूँ, माँ बारी काढण लाग रही है। अर बाबू ने कही थी शिकायत का मौका ना दिए। माँ। खुश रहो, दूधा नहाओ, फूटा पड़ो। मैं तो वारी उठी हूँ आज माँ, गलती होगी मेरे पे, अगली बार तो ना करूँ। हे बेटा, न्यू क्यों घबराण लाग रही सै? कोई बात नहीं, पहला पहला दिन सै, हो जाया करे लेट सेट तो। फिर मन्ने बारी काढ ली तो कौन सी बिजली पड़गी? ना माँ, फिर भी पहले तो थम एकले थे, इब मेरे होते हुए भी थम थोड़ी ना काम करोगे। कोई बात नहीं बेटा, आहिस्ता आहिस्ता बाण पड़ जाएगी तन्ने भी सवेरे उठण की। इब कोन्या, देख, इब तो ब्याह थ्या के आई सै तू, अर तू चिंता ना करया कर मेरे लाडो, कोई भी काम हो, कोई ना बणदा हो, किसे बात की दिक्कत हो ना, तो मेरे तै बता दिया कर, ठीक सै ना? इब देख, ना तो तेरी कोई बड्डी जिठाणी सै, तो तू उसके आगे किमे बता दे, ना तेरी कोई नणंद है, जो कुछ भी सै, मैं ही सूं। मैं झाड़ू काढ दूँ और फिर मैं चाय बना दूंगी, ठीक है? नहीं, पहले मैं चाय बना दूँ, फिर झाड़ू काढ दूँ। या झाड़ू तो मैं काढ लूंगी, मुंह मां धो ले और फिर चाय बना लिए। माँ, मैं कर लूंगी, थम चिंता ना करो, बैठ जाओ जाके, थम जाओ। हाँ, आदत बिगाड़ दे मेरी, और फिर देखिए, रोब जमाऊंगी तेरे पे। जमा लिए, थारी हूँ मैं भी। ठीक है माँ, बैठ जाओ आप। कर ले। बाबू सोण लग रहा है, जगावां। बाबू। हाँ। के सब दिन सुत्ते रहो है? के बात है? ले न्यू कर, 200 रुपये दे। 200 रुपये? हाँ, तेल घलाऊंगा मोटरसाइकिल में। घलवा लिया तो रोका कौन है? तो देगा जिदे घलवाऊंगा, न्यू के मेरे पे है होंदे तो मैं घलवा लेंदा। ले घाल लिया। अरे बात और सुन मेरी, तेरी खातर कितने मान ले मैं झूठ बोल्या था। अर वो चौधरी ने जकड़ ने बिना सीआईडी दे दी नहीं भी, वो नौकरी कोन लाग रहा। तो बाबू भर तो रखे फार्म है, मैं कड़े तै लाग जाऊंगा? मैं के मुंह दिखाऊंगा फिर उसने? भर रखे फार्म, तो इसने प्राइवेट धंधा कर ले कोई। तो मन्ने कही दे बाबू, मेरा परछावा कर दे तो। अरे लोगां की शर्म करना पड़े। करना पड़े। मन कर कद के हवे तो मेरा ब्याह मांड दे बे। ब्याह मांड दे। के रोला मचा रख्या थमने दोनों ने? रोला के, मैं 200 रुपये मांगू तेरे नाले। एक तो आराम तै, इतना ताड़न की जरूरत ना सै। अरे के गलत कह सै तेरा बाबू, मन्ने नू बता। किमे काम धंधा देख ले, मानू सूं बे सरकारी नौकरी में तावली सी कोन्या मिले। इतने के तू प्राइवेट फार्म कोन्या भर सके कोई, प्राइवेट धंधा टोह ले। तो मैं भर रखे फार्म, नौकरी खुलेगी तो खुलेगी। बस तू रहण दे, मन्ने सारी बातां का बेरा है। अर के पीछे पीछे लाग रहा है, सारी सुणन लाग रही है। उस बहू ने सुन लिया ना तो देख ले, लेने के देने पड़ जाएंगे। दोनों ने अकल सही कोन्या, बाबू बेटा दोनों एक से हो रहे हैं। जे इसने 200 मांग लिए तो दे देंदे एक बार। अरे तो रोज की रोज कड़ू देंगे इसने? अरे तो वो समझाण की बात होया करे है, नू कोन्या भी नू ताड़ के पड़ो इसका मायने तम। अरे साची कह तू, जे उस बहू ने जे बेरा पट गया, जो चौधरी ने के मुंह दिखाऊंगा मैं। पकड़ 500 रुपये। अरे 500 चढ़ा ले इसने सिर के ऊपर। जा, तू अपना जा, कड़े जाओ तू। ठीक है माँ। जो मैं कहूँ ना, उसने दिमाग में बिठा ले, दाऊं सुथरी ढाल, और अपना काम देख ले कोई, चल। ठीक है माँ। तम बताओ मन्ने, के जरूरत थी जोर जोर तै बोलण की? हैं? तम तो समझदार सो। तो मैं तो सुत्या था आराम तै। क्या बोलूं था मैं? इब भी देख, ताड़ के बोलण लाग रहा है। मैं आराम तै बात करूँ ना, आराम तै। अमीली खींच ले किमे। कितनी खींचूं? जब तक मेरा छोरा कोन ब्याह जा, मेरा छोरा कोन ब्याह जा। तो फिर किमे गलत कोनी करया, आई समझ में? कोन करया। सारे ब्याह हो सैं अपने छोरे ने, ये मान लो कोई काम नहीं लाग रहा, तो इसने नू रांडा बिठाई रखूं के? झूठ साच बोल के ब्याह दिया और तेरे कन बेरा पट गया। तो इस बात का मन्ने भी बेरा है, पर ये बात नू कोनी आती। थाना माँ बेटा ने कोनी इस चीज का बेरा, और थामे थाली चलाओगे। ठीक है? मैं सोचूं थी, ना जोर तै बोलूं, ना जोर तै बोलूं, पर तू बुलवा के मानेगा माणस, डट जा, मैं अपने आप समझा दूंगी उसने। अरे इतनी जोर जोर तै बोलण की कोई जरूरत ना सै। ठीक है, ठीक है भागवान, ठीक है, मैं बग जूंगा और थामे कर ल्यो, मैं जाऊं उड़ै। बेरा कोन्या, कौन सी वा टेम घड़ी थी जो मेरे बाप नै यो पसंद आया, बता। देख के इसका गेल यो ब्याह करया। बेरा ना के था इसका धोरै भाई सा। दो कीड़े के देख लिए, बस न्यू करते रहे। सुनो के? हाँ, बोल। वो मैं न्यू कहूं थी, के रोला मचा रखा था? अरे कुछ कोनी, घर के म्हारे आपस में बाबू बेटे कोई बात थी, न्यू बतलावां थे। अच्छा, इब कड़ै चाले आप? मैं बाजार में जाऊँ, अर किमे सामान सुमान लेणा है तेरे खातर? ना, सामान तो कोनी लेके आणा। हैं? ना। बता दे किमे लेणा हो तो। ना, कुछ कोनी लेके आणा। चल ठीक है, फिर तू कर ले काम, पर मैं जाऊँ, हैं? अच्छा सुनो। हाँ, बोल। वो मैं न्यू कह रही थी, शैम्पू और कंडीशनर ले आइयो। अच्छा, अच्छा, चल ले आऊँगा। और भी किमे याद कर ले, लेणा हो तो। मैं फोन पे बता दूंगी। चल ठीक है। फिलहाल तो याद नहीं आ रहा। ठीक है, फिर कर ले काम। किमे ना किमे बात तो जरूर थी, के बेरा मेरे तै ना बताना चाहते। बाकी वैसे भी हो जाया करे बात, चलो छोड़ो। देख पवन, वो तो किसे नै सही कही है, अक बेटी तो बेटी ए हो है। टीना थी तो इस घर की सफाई हो जाया करती। अर इब तो न्यू समझ ले, अक कोई ऐसा लागे है कि वाली बार सही कोनी इस घर में। राम राम जी। मैडम जी, राम राम। और ठीक हो? ठीक ठाक जी, बस आप ठीक सो? हाँ, बढ़िया बिल्कुल। अपनी सुनाओ। बस ठीक हो रहा टाइम पास जी। अच्छा। आ जाओ, किमे चाय पानी पियावांगे। चलो जी। आ जाओ। और ठीक सो? हाँ, बिल्कुल बढ़िया। पेपर हो लिए के बालकां के? ना, चल रहे हैं। अच्छा। ये भी वही नहीं है। आ जाओ। ओ। बैठ जाओ मैडम जी। और सुनाओ। बस के सुनावां जी, मैं एक बात कहना चाहूँ था आपने, कई दिन हो गए। न्यू कहूँ था अक मैं तो सूं बाप, टीना कै रोज रोज सुथरा कोनी लागूं जांदा, तम तो बेरा ले लिया करो। चिंता ना करो, वा जरूरत आला घर में गई है, ऊँ इसा कुसा घर में कोनी गई, ठीक है? या बात तो अपनी बेटी बना कर रखूंगी उसने। या बात तो जी आपकी बढ़िया है, मैं मानू हूँ। फिर भी न्यू है थोड़ा, हाँ, फोन फान पर तो बात हो जाए है। फिर एक तो न्यू है आमी सामी अर एक फोन, फर्क तो सही, आप समझो हो। फिर आप जाके मिल आया करो। जी, मैं जाके जरूर मिल आऊँ। फिर आपने बेरा है कि बेटी के घरां बाप के अच्छा लगेगा? किसी बात करो पवन जी, पहलड़ा टाइम था, वो जा लिया, ठीक है। इब एक बात बताओ, आप नहीं संभालोगे तो कौन संभालेगा उसने? अब फिर बेटी और बेटा में फर्क के है? वो टाइम जा लिया, ठीक है, जो पहला बाप बेटी के घर कोन जाया करता। मैडम जी, एक बात तो कहूँगा, अगर ये टीचर नहीं होंदे ना, तो मेरे ख्याल में यो देश तो अनपढ़ रह जाए। कितनी अच्छी शिक्षा दे के जाओ हर घर में। एक बात तो या मानना है कि स्कूल में तो आपने तनख्वाह मिला है, या तो है। तनख्वाह खातर करो। आप म्हारे धोरै आ जाओ हो, हमने भी शिक्षा दो हो, या के कोई तनख्वाह मिला है आपने? यो आपका बड़प्पन है। ना, ऐसी कोई बात कोनी, पढ़ा लिखा आदमी का यो फर्क होया करे। जब ये तो कहा करें कि भाई बच्चे पढ़ाने चाहिए, आगे समझदार होवें, बड्यां ने भी समझावें, खुद तो समझदार बने ही बने हैं। ठीक है। या बात तो ठीक हो मैडम जी। फिर मैं आपने एक बात और कहना चाहूँ। बोलो। मैडम जी, आप जब भी देखूँ हूँ, मतलब, एकले आओ हो, मतलब आपकी फैमिली? फैमिली बाहर रहे। अच्छा, चलो कोई बात नहीं। देखो जी, मैं बताऊँ, किसी की अपनी जो खुद की निजी जो लाइफ हो ना, उसमें न्यू कह घणा इंटरफेयर करने की जरूरत तो होंदी कोनी। दो डाठले मन्ने भी आवे हैं, वो छठी सातवीं ती जा रहा हूँ, घणा तो होंदा कोनी। फिर भी न्यू है ले, जिसा भी दिमाग सै जी, अगर किमे घाट बाध लिकड़ जा मुँह तै, तो न्यू समझ लो, अगर अनपढ़ मान के ना, माफ ना, ऐसी कोई बात कोनी। ठीक है, हाँ। और मैं चलूँ हूँ। मैडम जी, एक काम कर लो आज। हाँ जी। देखो, आप जब भी आयो किमे खा पी के नहीं गए। अच्छा। आज मैंने राबड़ी बना रखी है, और राबड़ी पी के जाओगे, ठीक है? ले दूँ? देख लो, बाकी क्यों वो मान ले टीना होंदी तो कोई दूसरी बात थी। अरे तो मान ले आप अपना टाइम पास मसां कर रहे हो। कोई बात कोनी जी। अपना और दुखी मैं बताऊं, झोटी दूध दे है और आपने राबड़ी बना ली? राबड़ी मन्ने बनानी आवे जी। अच्छा। हाँ। चलो, मैं कोई ना जी, ले इबे ले आया मैं। ना ले। हाँ, बैठो आप। ठीक है जी। बता, इनके बाद में ब्याह होए थे, उनके बालक हो लिए, एक म्हारे सै या। माँ। हाँ। कित गए थे? कुआं में गई थी, पर पड़न कोनी दे किसे ने। के बात होगी माँ? अच्छा, बात भी मैं बताऊं के? कितना टाइम हो गया तेरा ब्याह ने? हैं? तेरे तै पाछे जिनका ब्याह होया था ना, उनके बालक हो लिए, और रामफल और की बहू के देख ले। फिर माँ, अच्छी बात है, बालक हो लिए तो इसमें के गलत बात है? हाँ, अच्छी बात तो सै, पर मेरे घर में अच्छी बात कोन्या ना या। मन्ने नू बता, तू मेरे तै कोई पोता या पोती देगी कोन्या दे, के नू ही रहेगी? माँ, इब्बे के मेरी उम्र लिकड़ ली, अर टाइम सर सारे काम होया करे। भगवान के घर में देर है, अंधेर थोड़ी ना है। बस, रहण दे, ये ज्ञान का पिंडारा है ना, तेरे धोरे राख, मेरे तै सुनाण की कोई जरूरत ना सै। हो जाएंगे, अर के उम्र होगी। नू बता, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म कोनी आती के? तेरे तै पाछे होए ना ब्याह उनके, उनके बालक हो लिए। तो माँ, इसमें मेरी के गलती है? हाँ भाई, गलती तेरी थोड़ी सै, गलती तो मेरी सै, जो इस घर में ब्याह के ल्याई मैं तन्ने मनहूस ने कड़े की। यो माँ, इसका के करूं मैं, यो के है? अचार घाल ले इसका। इसका के करूं? खा लिए, के बेरा तेरी भी गोद भर जे। उनका बालक हो रहा था ना, उड़ै जा रही थी, उनने दिया था यो प्रसाद। ठीक सै माँ। ठीक सै माँ। बाकी माँ, भगवान चाहवैगा जब ए कुछ होया करे। हे भगवान। अपने मन तै या किसी का दिया होया कुछ खाण तै कुछ ना होया करे माँ। एक तो ना कहण की बात होवे है। मेरे आगे ना ये शिक्षा झाड़न की कोई जरूरत ना है, जितना के उन बातां पे गौर कर लियो। मन्ने नहीं बेरा है, मन्ने मेरा पोता या पोती चाहिए, अर वो भी जल्दी तै जल्दी। मेरे तै बाट ना देखी जा, तन्ने बेरा है, वो गाल में निकलदे ही चार बात सुनावेंगे, फिर अच्छी रहेगी। तो माँ, थम तो मेरे ऊपर नू टाडण लाग रहे हो, जणे मन्ने कुछ गलत करा। मन्ने करा के, मेरी गलती के, थम नू तो बताओ। लुगाई का हाथ में होवै सारा किमे, ठीक सै ना? समझदार नै सारा काफी होवै, जे समझेगी तो। इब सारी डिटेल मैं खोल के बताऊं के? तन्ने तो शर्म सै कोन्या, मन्ने तो शर्म आवै ना। ठीक सै माँ। ठीक सै माँ, मन्ने नहीं बेरा, बता दी है तेरे ताई, ठीक है ना? मन्ने एक आस औलाद चाहिए तो चाहिए। ठीक है। ठीक सै, कर ले, बाड़े खड़ी रहेगी के पाणी गिट्टै थी गिट ले, मनहूस कड़े की। खा लो यो प्रसाद भी, इससे तो कुछ होता हो तो। सारा दिन घर में आपसरी में चैं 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 मची रहे। के हो रहा, के ना हो रहा। ल्यो, चाय ले लियो ना या, के गुणगुणावै पड़े पड़े अड़े? के गुणगुणावां, के ना गुणगुणावां, बताण जोगी तो कोनी। अच्छा। और? इसी के बात होगी? तू उस तै के कहती? अच्छा, थारे आली बात तो बताण ज्यू कोन्या। अरे मैं बहू गेल के बतलाऊं थी, वा बता दूं थारे तै। क्यों बताऊं, के जरूरी सै? तो और किसने बतावेगी? तो मन्ने तो बता इसके भी या बात न्यू हो रही है। अच्छा, इसका मतलब जानबूझ के अनजान बनाण लाग रहा सै। बात तो तन्ने सारी सुनी है, पर पूछनी मेरे तै ना, मेरे मुंह तै खुवाणी तन्ने तो। तो मन्ने न्यू बता भी या बात न्यू हो के न्यू हो रही है। न्यू बता। खोट है के बहू में के? हाँ, खोट ए खोट सै। के खोट? प्रमोद के ब्याह ने कितना टाइम हो गया? 1.5 तो साल होया है। फिर 1.5 साल हो गया, इसके बाद में जिसका ब्याह था ना, उन बहुआं के सारयां के बालक हो लिए। अर या? तो मालिक की मेहर है। बेरा था मन्ने, तन्ने। 6 साल बाद में तेरे होया था। डट जा माणस, बड़ा सपना में लोट रहा सै 6 साल। या है। ना, 1.5 साल में पोता चाहिए। हाँ, चाहिए मन्ने तो। शांति रख ले, घणी ना सींगां माटी ठावे। हैं, हो जाएगी सारी चीज। देख, पहला की बात थी और आजकल की सै बात किमे और, क्योंकि खाण पीण उसा रह कोनी रहा ना पहला जिसा। पहला सीधा सादा खाणा होया करता, देसी खाणा। आजकल सारा किमे बाजार तै ल्याके गिट्टै सै, अर किमे कोन्या। अर मेरी बात सुण, मन्ने तो नू लागै है या सै बांझ, इसकै कोन्या जामै भूंड भी। तन्ने बेरा पट गया इस चीज का? तो इसके बाद में जिनका ब्याह था, उनके बालक हो लिए, इसने नहीं जाम्या, तो इसका मतलब तो यो ही सै, और के है? अरे ये नहीं, बात कहने की कोनी है, करे ने सोच समझ ले, अच्छी कोनी हो रही है। बस। तड़कै ने जै इसने बेरा पट गया, समधी ने बेरा पट गया, जद जे उक चुक होगी कहानी। जद पहले तो फिर ये करदी, बोले, "मेरा छोरा है, रिश्ता कोनी हुआ, रिश्ता कोनी हुआ।" अरे इब ये छोरा ब्याह गया, इब तेरे या फाडी अड़गी। बस रहण दे, तेरे तो नू ही रह जागा। अर कौन से माँ बाप है जो अपणा औलाद का ब्याह करवा के राजी कोन्या होवे? अर के कहवै सै, समधी ने बेरा लाग जाएगा। मेरे बलां तै 100 बारी बेरा लागा उसने। इस बांझ का करूंगी भी के मैं, हैं? अड़े बिठा के ले जाएगा आपकी ने। अरे वो ले भी गया, तो फिर तेरा छोरा दूजबर हो गया, वो छोरी का दूजबर आला टप्पा लाग जाएगा। लागे तो लागे मेरी बलां तै, छोरियां का घाटा कोन्या, ठीक सै, दूसर ब्याह ल्याऊंगी। पर बस मन्ने या बांझ कोनी चाहिए ना। मैं भी किस गेल माथा मारण लाग रही सूं, इसने तो कोई बात राह सर की तो करनी कोन्या। जे किमे राह सर की बात बता दे है, तो उसने तीसरा कांकड़ पै लेके जागा, शाम ते इतना बैठण दिए मन्ने कदे। के कर ले भाई इसका? या मन्नै कोन जीण देनी, अर मन्नै न्यू दिखै आधी मौत मरणा पड़ेगा, बसण कोन दे इस गाम में। इबकै मैं दूसरे ब्याह ल्यूंगी। अरे पहले बड़ी मुश्किल नाका लगाया है, झूठ साच बोल के, हैं? अरे, के करण लाग रही है? कुछ ना, काम करूँ थी। पर के बात, कई दिन तेरी तबीयत मन्नै ठीक को लाग रही, उदास उदास सी क्यूकर हो तू, के बात होगी? ना, इसी तो कोई बात कोनी। अरे क्यों, बात हो तो बता दे मन्नै, के बात है बता। ना, ना, कोई बात कोनी थी। अरे किमे तो है यार, तू जमा ही न्यू सूखती जाण लाग रही है, किमे तो थी यार, किमे और होण लाग रही है, के बात है? वो थारी माँ है ना, मेरे गैल सारी हाण लागी रहवै है। लागी रहवै? लागी क्यों रहवै माँ, सारा तो काम करै तू घर का। मैं देखूं जिते लागी रहवै तू काम करण नै। घर का काम के ऊपर ताने ना देती मेरे तै। और क्यां पे देवै है, के बात होगी? माँ नू कहवै है, अक जो तेरे तै पाछै आई थी ना ब्याही, उनके भी बालक हो गए, अर तेरा ब्याह नै 1.5-2 साल होण नै हो रहा है, तेरा ना होण दे। इसे बात के ऊपर माँ सारी हाण लागी रहै मेरे तै, कदे कुछ कहवैगी, कदे कुछ कहवैगी, भी इसमें मेरी कोई गलती थोड़ी ना है। अरे माँ भी ठीक कहवै है, माँ की भी गलती कोनी, अर गलती तेरी भी कोनी। ठीक है, यो तो भगवान का हाथ में है। या बात माँ तो ना समझती ना। कोई बात नहीं, तू न्यू उदास ना रह्या कर, ठीक है? और खा पी मौज कर। इब टेंशन आली तो बात है, एक इंसान नै सारी हाण ताने दी जाओ बेमतलब के। मन्नै भी माँ तै कही थी, भाई भगवान का हाथ में है जो भी है। मैं तेरी सारी बात समझूं हूँ, और तू टेंशन ना ले, माँ भी समझ जाएगी, ठीक है? आप ही समझा देंगे माँ नै, ठीक है? घर तो बढ़िया है। चौधरी साहब है? हाँ जी, ओहो, ले, पवन जी आ गए। राम राम चौधरी साहब। राम राम, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक है जी। चलो। आओ, बैठो। चौधरी राम राम। राम राम जी। और चौधरी के बात, ठीक सो नै? हाँ, ठीक सूं, मेरै के हुआ था? चौधरी किसी बात करो हो, हम तो न्यू सोचां हां कि म्हारी भी उम्र थारै लाग जा, न्यू कुकर बोलो हो, के बात है? किमे अणबण सी होगी थी के आपस में? ना, ना, किमे कोन्या, अणबण के होणी थी। नहीं, पड़ोस में होंदी जांदी रहे आजकल। पड़ोस में? हाँ, और क्या। एक बात है चौधरी, भली ए बीरबानी सै, पड़ोसियां की भड़क भी आप ले बैठे हो। और? एक बात तो न्यू तो गाम राम सै, इसमें तो रोज होंदी रहे है। हाँ, वा तो सही कहण लाग रहे सो। फिर भी न्यू गलत बात तो गलत ही होवै है ना, के सहन करण की थोड़ी होवै सै। किमे कोई गलत हो उसनै भी समझाया जा है, सही हो उसनै भी कह्या जा, भी थोड़ा बहुत डट जा। तो टीना नै कह दे, चा बणा देगी, पाणी पुणी ल्या देगी, के तू ल्या दे। चौधरी साहब, किसी बात करो हो, बाप बेटी घर का पाणी क्यूकर पी लेगा? मैं तो मिलण खातर आया हूँ, मखा किते चौधरी चौधरी नाराज ना हो जाए। और ना, कितने दिन इसी के बात है, नाराज हमें क्यां में हों? के बात चौधरी साहब, आपनै इतना दिन पहलां तो कदे याद कोनी आई, इब 1.5-2 साल में जाके एकदम तई कोई फोन करया ना और नै। टीना नै फोन कर दिया था के थारे धोरै? ना चौधरी नै, कोई मतलब कोनी। बस न्यू है, अक मेरा ही जी हाँ उठ गया था, अक मैं को बालक सै संभाल ल्यूं, कोई भाई भूई हो तो बात दूसरी है। अर इब तो आपनै बेरा है, भाई तो और माँ तो और बाप तो मैं ही सूं। हाँ, सही कहण लाग रहे हो। अच्छा, ठीक सै तो। हाँ, न्यू बता टीना। भीतर ही सै, मिल लियो जाओ। अच्छा, इस कमरे में है के? हाँ। ठीक सै चौधरी, ठीक सै। ठीक है। टीना। ना। ए। क्यां तै रोको थे तम मन्नै? जो भी बात करणी थी ना, आज पाड़ा तोड़ी कर दूं और मैं सारी, ज्यादा तै ज्यादा के था अपणी गिगली नै ले जा र के डट जाऊं, कितनी बात लको के राखूं, या तो आगे आणी ए सै। रावक इज्जत आ जागी। तम मन्नै पार पड़ण कोन देओ, मन्नै बेरा लाग गया। कोई सीधे राह की तो बात करणी ए कोनी तमनै, सारे किमे उल्टे खूंटे रोपणे तमनै। अच्छा, मैं रोपूं है? और के करण लाग रहे हो? इब मैं बता दूं ना सारी बात। नू बता मन्नै, इतना टाइम हो गया, आज तै पहलां कोनी आया नै। आज एकदम तै जरूर इसकी छोरी नै फोन करया होगा, अर कर दिया, तो मन्नै कौन सा डर लागे है? जो सच्ची बात थी, वा ही बताई सै मन्नै तो। अरे तो बाप इसी कौन चाहवै बेटी के सेती मान लिया कहाणी बीते। बस, बस, रहण दो तम इब, ठीक सै, मुंह ना खुलवाओ मेरा। बेटी हो जदे। तू मेरा कोन्या ना इब। तो जावै सै, पर मन्नै बेरा है ना, नू कोनी जावै नै, जिस ढाल यो आ रहा है, जरूर उस गिगली नै किमे न किमे फोन करया होगा इसके धोरै। तो पूछ्या कोनी, सिर पर चढ़ण नै होगी तैयार। घणा स्याणा ना बणै, बेटी दे राखी सै उसनै, ठीक सै? फिर बेटी दे राखी है तो? हाँ, तो अपनी बेटी तै पी लेगा। कितनी बार समझाऊं? मुंह ना खुलवा मेरा, चुपचाप बैठ जा। टीना। बाबू। टीना। ए। बावली बेटी है, मन्ने भी दुआवेगी के? टीना, के बात है बेटा? ना रो क्या बाबू था? किमे ना। किमे ना? ए बाबू आ गया। बाबू एकला पड़ जाएगा जब मैं बाबू तै कोई बात बताऊंगी तो बाबू कै टेंशन होगी। इब या परेशानी तो टीना तन्ने एकली नै झेलनी पड़ेगी। टीना? ना, कुछ ना बाबू, थम कई दिनां में आए थे, जाते मेरी आंख भर आई, इसी कोई बात कोनी बाकी। टीना, देख बेटी, मेरी बात सुन, जै कोई बात है तो मन्ने बता दिए। लाडो, तन्ने बेरा है ना कि तेरे बिना मेरा कोई नहीं है, और मैं मेरी बेटी ने दुखी नहीं देखना चाहूँ, ठीक है ना? बाबू, थम खामखा टेंशन ले रहे हो, इसी कोई बात ना है। बस थम कई दिनां में आए, जाते मेरी आंख भर आई बाबू। हे बावली बेटी, मैं भी रुआ दिया, मैं तो डर गया था अक मेरी छोरी ने के दुख सै। ना, कोई दुख ना है, सारे बहुत बढ़िया, मेरी सासू भी बहुत बढ़िया है। चलो बेटा। मेरी माँ की भी कमी महसूस ना होने दूंगी। बेटा, ये तो मन्ने देख्या था। न्यू बता, जो पड़ोसियां की टेंशन राखे हैं, वो अपने बालक ने क्यों दुखी राखेंगे? और बाबू? मैं न्यू कहूँ, इतने भले माणस मिले हैं कि सांझ सवेरे नाम लेण के हैं। अच्छा बेटा, मैं न्यू कहूँ था, के बात, बाबू की तन्ने जमा याद कोनी आई? बटेऊ ने लेके आ जाए। बाबू, बस इनका इसा ए काम धंधा चाल रहा है, एक आधी बार काम आ जा जब ये चले जा हैं, टाइम ए ना लगा बाबू। थम भी तो आ सको थे, इतना टाइम लगा के पहले नहीं आ सको थे? बेटा, एक बात बताऊं तन्ने, बाप बेटी के घरां कोई दुख बीमारी में आया करे, न्यू अच्छा कोनी लाग्या करे। और दूसरी बात, ये तो मैं तन्ने कहा ए करता बेटी, अगर जिस दिन तू ब्याही जागी ना, उस दिन बताऊंगा। ठीक सै बाबू, मैं थारे खातर चाय बना दूं? ना बेटी, मैं चाय कोनी पीऊँ, तन्ने बेरा कोनी? बेटी का घर का कुछ खाया नहीं करे। हाँ। हाँ, बोल दो, या बात बोल दो। बोलने की जरूरत है लाडो, तू समझे है। और जब तन्ने के बना के खुआना है, तो चक्कर मार दिए बटेऊ के गेल जी, ठीक है ना? ठीक है बाबू। और बेटी, मैं तेरे ऊपर दाब कोनी करूँ, क्यों? इस घर में तू एक ए तो सै, तेरी सासू है, सुसरा है, बटेऊ है, इनकी सेवा करिए। दूसरी बात, कद्दे भी इसा मौका ना दिए अक उलाहना आवे। मैं सारी चीज बर्दाश्त करूंगा लाडो, मगर उलाहना नहीं। ना, जिंदा जी मर जाऊंगा मैं। ना, कती भी उलाहना वाले काम ना करूँ बाबू, मैं तन्ने अच्छे संस्कार दे रखे। ना, ठीक है मेरी लाडो, ठीक है। अच्छा, वो सच तेरे खातर वो याद सै ना, तो अमरूद खाया कर, अमरूद ल्याया था, वो खाट पर उड़े छोड़ दिया। हाँ, मन्ने बेरा था, लेके आओगे अमरूद, के भूल सका हूँ। ठीक है बेटा, एक बार तेरी सासू ससुरा उनकी मानसी कर दूँ, फिर चलूँगा। इबे जाओ? हाँ बेटा, जाऊँगा मैं, तन्ने बेरा है, अपना ताला बंद करके आऊँ, मन्ने खोलना जाके। ठीक है? फिर बाबू, के बात होगी, थोड़ी बहुत देर तो बैठ जाओ। और चाय तो पी के जानी पड़ेगी। चाह कोनी पीऊँ, वो कहा करैं, चाहे 1 घंटा बतला, चाहे सारा दिन बतला, बात तो वही होंगी, ठीक है? घर उनका है बाबू, पर चाह तो मैं बनाऊंगी। मैंने जो कह दिया ना, ठीक है, मैं तेरी सासू है, तेरा ससुरा है, उनके धोरै सूं, और तू भी आ जाइए उड़े, ठीक है? ठीक है बाबू। ठीक है बेटा। बाबू तै भी नहीं बता सकती या बात मैं, के करूँ मैं? तो मन्ने जमा जीने ना देंगे मेरी सासू तो, और जो मैंने बाबू तै सारी ये बात बता दी तो भी वो है, मेरा बाबू तो टेंशन में आधा ही रह लेगा जमा ए। ले पवन, बारी झाड़ी तो करनी ही पड़ेगी। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक ठाक जी, अपनी सुनाओ। बाहर ही आप? तो जी, आपने बेरा ही है, बारी झाड़ी का काम तो मन्ने ही करना पड़ा, दूसरा कौन करेगा? हाँ, या बात भी मानने की थी। अच्छा, दिन में आई थी मैं आपके पास। दिन में तो जी, वो टीना के जाके आया था मैं। अच्छा। हाँ। मिल आई टीना तै? हो गया मन खुश आपका? देख आई घर बार उसका गाँव? हाँ जी, घर बार भी देख आए। और आप वाली बात है, मन भी खुश हो गया। बहुत ही बढ़िया माणस, बहुत सज्जन। तो टीना ने मैं मेरी बेटी की ढाल मानू हूँ। आप के सोचो थे, मैं गलत जगह दुआऊंगी इसने? ना, ना जी, या बात तो मैं सोच ए कोनी सकता। एक बात बताओ, इस भरे गांव में एक ऐसा इंसान आप ए हो जिसके ऊपर मैं विश्वास कर सकूं हूँ। और दूसरी बात, मैं के, साबत गाम तो आपके ऊपर विश्वास करे है। कोई भी आदमी गाम में ऐसा है जो आपकी बात न टाल दे? ये तो गांव वाला का बड़प्पन है, ठीक है। बड़प्पन है जी। फिर एक बात और है ना, इतनी इज्जत देवे हमने। हाँ, मन्ने बेरा है। कोई भी समझदार आदमी हो ना, वो सारा श्रेय अपने पर ले कोनी कदे भी, है ना? इसी कोई बात कोनी ना, आप भी अच्छे हो, गांव वाले भी बहुत बढ़िया हैं और वे मन्ने मान सम्मान दे हैं। ओ, टीना आपने याद करे थी। अच्छा, हाँ। ठीक है, मैं भी जाऊंगी, एक दिन मिल के आऊंगी जी, खाली ना चक्कर लगेगा ना, तो जरूर जाऊंगी। चक्कर के, आप न्यू कहो थे कि बोल्या भाई, सर्वे में मेरी ड्यूटी लग गई उस साइड में। हाँ, तो बता तो रही हूँ, मैं जाऊंगी, चक्कर लगेगा, जरूर मिल के आऊंगी उससे। ठीक है जी, आप मिल के आइयो। थोड़ा न्यू है कि बेटी बाप ने घाट बताया करे, और आपकी तो शिष्या है वा, आपने खूब बता देगी के तकलीफ सै के नहीं। और दूसरी बात, आप खुद समझदार हो, मैं के कहूँगा। ना, ठीक है, चिंता ना करो। ठीक है। मैं दाऊ पूछूंगी धोरे बैठ के, अच्छा। सारी ठीक ठाक, राजी खुशी, ठीक? ठीक है जी। राम राम। राम राम जी, राम राम। देख पवन, या दुनिया तो मल की भरी पड़ी है। बेरा नी के की के सोचे जा है। एक इतनी शीतल और इतनी समझदार आके ने बस दो बात बूझेगी, हाँ जी आप ठीक हो, आपकी बेटी ठीक है, और दुनिया मुँह आई बकै है। अरे कम तै कम कहनी नहीं तो किसी के बारे में अच्छी सोच लिया करो, थोड़ी सोच लिया करो, बुरी भी सोचा करो। ले, कह तो जाऊं उसने, महारानी ने, बेरा ना के करदी पावेगी। ए महारानी! किसने बोलो माँ? तन्ने बोलूं थी, और के तेरी माँ ने बोलूंगी? वा तो शमशाना में जा ली ठंडे दिन आई। के बात होगी माँ, थम छो में क्यों आ रहे हो? बस, रहण दे, मेरे गेली जबान लड़ाने की कोई जरूरत ना सै। नू कहूं थी, ओ सावित्री के छोरे का ब्याह सै, अर गीतां का बुलावा आ रहा है, उड़े जाऊं सूं। अर आऊं ना, उतना सारा काम करे पाइए, कब पड़ जाए बेड पे जाके। माँ, मैं नू कहूं थी, काम तो मैंने कर लिया, मैं भी चालूं गीतां में। हाथ एक तो परा न राख, अर के करेगी उड़े जाके? मेरी नाक कटवाओगी के? वे चार लोग उड़े बातां सुनावेंगे, वे लुगाइयां मन्ने जीण भी कोन्या देगी, इतने ताने मारेंगी सिर्फ तेरी वजह तै। उनका नू बता मन्ने, उनका तो कोई शुभ काम होण लाग रहा है, म्हारे घर में तो तू होण कोन्या देती ने, कम से कम उनका काम तो ना बिगाड़े। माँ, मन्ने के करा इसा? अच्छा, तन्ने करया भी कोनी के? वो भी मैं बताऊं के? हैं? जब तेरे तै कहण लाग रही हूँ, अर तो सारा किमे छोड़ के चली जा थारा घर ने, जाती क्यां तै कोन्या? मन्ने यो बांझ बोझड़ा कोन्या चाहिए। माँ, थम ये किसी बात करण लाग रहे हो? अच्छा, जबान लड़ा मेरे सेती, जबान लड़ा मेरे सेती, हैं? कोन्या तू बांझ? बांझ ने बांझ ना कहूं तो और के कहूं? हैं? लोगां घर में इतनी किलकारी गूंजण लाग रही सै, गाल में निकलण जोगी कोन्या छोड़ी तन्ने मेरे ताई। तो माँ, इसमें मेरी के गलती है? अरे खोट तो मेरा ही सै, मेरा, तेरी किमे गलती कोन्या। जी तो इसा करै तेरी घेटी भींच द्यूं, पर करूं के? माँ, थम नू क्यों कर रहे हो? हे भगवान, होड़ बड़ी बात हो रही सै, इबी मैं किमे करूं भी ना, हैं? बोलिए, बोलिए। माँ, जब मेरे पे कोई गलती होगी तो मैं माफी मांगू। तेरे ते गलती नहीं हो रही तो और के हो रहा सै? मन्ने नू बता दे तू, हैं? मेरे छोरे ने छोड़ छाड़ के चली क्यों कोन्या जा तू? क्यों मेरे छाती पे मूंग दलण लाग रही है? अर मेरी बात सुन, कोई शुभ काम जाती हो ना तो मेरे आगे ना आया कर। कितनी बार समझा दी तेरे ते। माँ, मैं चली जांदी, मेरा बाबू एकला रह, मेरे बाबू के ऊपर इतनी टेंशन हो जागी। माँ, थम समझते क्यों कोनी? उस बुढ़ांगड़ ने भी तो बेरा लागे कि के बांझ बोझड़ा म्हारे पल्ले बांध दिया उसने। उड़े जाके बैठेगी ना उसका छाती पे, जिब उसने किमे ज्ञान आओगा। अच्छा, भीतर ने मर ले, बाहर ना शकल दिखा दिए तेरी। हे भगवान, मन्ने इसा के खोट कर दिया? ना मेरा माँ, ना मेरा भाई, एक बाप है, जो उसने इन बातां का बेरा पाट गया, वो तो जिंदे जी मर जाओगा। भगवान, तेरे घर में किस चीज की कमी है? एक औलाद ए तो देनी, तेरे के घाटा पड़ जाएगा क्याहें का? यो भगवान भी दुश्मन हो रहा मेरा। माँ और भाई तो थे ही कोनी, अर इब औलाद भी। हे भगवान, ये रोज के रोज नहीं अत्याचार, यो कोन देखे जा मेरे तो। और इसकी टाबर की दे बेचारी की, रोज के रोज या ताने दे दे, दे दे इसकी जिंदगी बर्बाद करण लाग रही है। हाँ, और एक म्हारे घर में भी कोई नन्हा मोटा बच्चा जे आ जा तो इस कलियारी का मुंह बंद हो जा। हाँ। मैडम जी, राम राम। ओहो कृष्ण जी, राम राम जी। और ठीक हो? हाँ बढ़िया, अपनी सुनाओ। ठीक हाँ जी। मैडम जी, मैं तो थारे कने एक काम आया था। बोलो। मैं तो अनपढ़ आदमी हूँ, इतना ज्ञान कोनी नी। और थम एक घरे जाके आइयो। हाँ जी, के बात होगी? बात न्यू है जी, मान लो अड़ोसी पड़ोसी सुनेंगे और फिर शाम हो जाएगी। ये कहानी मैं बताऊंगा, तो मैं घरे आके और बेरा पाड़ लियो थोड़ा, हैं? चलो, कोई ना, मैं आ जाऊंगा। ठीक है। ठीक है जी, ठीक। शाबाश। यही उम्मीद थी मन्ने तेरे तै। बड़ी माँ। नुई बाट देखे थी के, कद सी या घर तै बाहर जावे, हम पसर जावां, हैं? ना माँ, मन्ने तो बस इब काम करा था, फिर मन्ने सोचा आप तो हो कोनी, मखा थोड़ी देर आराम। हाँ, हाँ, यही तो बात है ना, आप तो सो कोन्या, मरी कोन्या थी मैं, जिंदा थी, किसे का काम में जा रही थी। तो माँ, मैं एकली के करती, फिर मैं सो गई थी थोड़ी देर। और बड्डा पत्थर उठा लिया, सिर न फोड़ लेंदी अपने, और तू के करेगी? और किसे काम की तो सै कोन्या, एक बूंद ताई तो जाम कोन्या सके तू। है नू बता, काम करके ऐसी के थक गई थी तू? कौन सा गीगले खिलावे थी जो थक गई? सारा घर का काम कर लिया माँ। मैं कोनी करया करदी, हैं? मैं या बात कोनी कह रही माँ, मैं नू कह रही, मैंने सारा घर का काम कर लिया, रोटी बना। तू मन्ने नू बता, के चाहवे सै तू? हाँ? के चाहवे है? माँ, मैं बोल। मैं तो किम्मे कोनी चाहती माँ। जिब मैं तेरे तै नू कह दी, अपना काम तै मतलब रख्या कर, आराम धराम ये सारे हो रहे सैं। एक आधी औलाद दे देंदी ना, तो आराम के नू पलकां पे बिठा के रखूं अर इतनी सी बाल भी कोन लागण दूं अर, पर करूं के, तेरे नसीब कोन्या इसे। माँ, थारी तो रोज की या बात होगी और मेरा रोज का यो कहना हो गया कि इसमें मेरी के गलती है? गलती मेरी सै? मेरी है के गलती? मन्ने नू बता। मैं नू ना कह रही थारी गलती है, पर तो? गलती मेरी भी तो कोनी। कितनी बार कह दी, अरे डॉक्टर के जाके दिखा आओ, डॉक्टर के जाके दिखा आओ, पर क्या तै ना, म्हारे में तो कोई कमी सै ही कोन्या, हैं? कोई ना माँ, आज थारे गेल चाल पड़ूंगी, थमे दिखवा लाइयो मन्ने डॉक्टर के। अच्छा, मैं दिखवा ल्याऊं, नौकर लाग रही सूं तेरे, हैं? वो खसम रहा तेरा, उससे कह दिए। तो थम भेज दियो माँ, थारे यो बहम भी लिकड़ जावेगा। हे भगवान, इसकी जबान तो इतनी चल रही है ना, जो के कह दियो और के ना कह दियो इसने। बस चपड़ चपड़ जबान देणा हो सै और किम्मे कोन्या। ये कैंची ढाल जबान चल रही है ना, इसने काट भी गेरूंगी कदे। चाय बना ल्या दे मेरे खातर एक घूंट। ठीक सै माँ। ठीक सै माँ, बेरा कोन्या इस मनुष्य तै किस दिन पेंडा छूटेगा बता। इतना समझा दियो फिर भी किम्मे समझ में नहीं आती। रह गया महारानी आराम। दाऊ, अदरक इलायची गेर लिए, और जे चाय ढंग की नहीं पाई ना, तो उसी की उसी थोबड़े पाओगी तेरे। आगे न मर ले, बहुत बाट देख ली मैंने तेरी। चल, चक के तेरा झोला, दोबारा बड़ ना जाइए, कड़े भी जा। माँ, मैं कड़े जाऊंगी, माँ? यो तेरा बाप आ गया, इसके गेली चली जा। चौधरी ने के बोल बोलना रहता मैं? सही बोलण लाग रही सूं कि मैं गलत कोन्या कहती। और मन्ने थारे तै बेटी नू दुआई थी, हैं? फिर? आप बहू ने परेशान करोगे थारी ने। फिर दुआ दी तो कोई एहसान कोनी करया, ये तेरी वजह तै तो हो रहा सै। तन्ने नू कोन्या बताई के या बांझ सै। मेरी वजह? अच्छा। हाँ। कुआरी का नू बेरा लाग जा, बालक बांझ सै, थम नू तो देख लो, छोरी में कमी है कि छोरा में कमी है। बस, घणी ना बोले, बिचौलन सै, बिचौलन बन के रह ले। ठीक सै, औकात तै बाहर ना जाओ, नहीं तो मेरे तै बुरा कोई ना जानिए। चौधरी, एक मिनट मैडम जी, चौधरी, मेरी बात सुनो, मैं आड़ै आ रहा हूँ ना, बेटी का बाप सूं, आप मेरे तै बात करो। दूसरी बात, छोरी में कमी है, तमने इस बात का बेरा पट गया? हाँ, दाऊ बेरा सै हमने। के बात? जे इसमें कमी ना होती, तो इब ताई तो कोई एक आधा बालक हो जांदा ना। कै साल हो गए ब्याह ने इसके? ठीक सै चौधरी, जे यह बात सै ना, तो मैं मेरी बेटी ने ले जाऊंगा। हाँ, बेशक तो ले जाइए, जोड़े हाथ तेरे आगे। एक बार मेरी तो सुन लो कृष्ण जी, आप तो सुन लो। हाँ। जरूरी कोनी हो बहू में कमी हो तो औलाद ना पैदा होंदी, ठीक है? इतना तो ज्ञान आप में होगा, या तो अनपढ़ है। ओ, अनपढ़ सै। चौधरी। ये है ना? बेटे का चेकअप करा ले। मेरे बेटे में कोई कमी कोन्या, आई समझ में? कमी इसमें सै। चौधरी ने दूध का दूध और पानी का पानी हो जाए, एक बार चेकअप करवा तो लो, क्या आंट लागे है, कृष्ण जी? करवा के तो देखो। ठीक है, के बेरा पाड़ लिया। ठीक सै, मन्ने तो बेरा है, मेरे बेटे में तो कोई कमी निकलनी कोन्या, कमी तो इसे में है, शौक तै एक कोन्या, चार बारी करवा लियो चाहे चेकअप तो। कोई बात नहीं, छोरी में कमी होगी ना, हम ले जावांगे, लेकिन एक बार अपने बेटे का चेकअप कराओ। हाँ, करवा लेंगे, ठीक सै। अर इब्बे लेके जाओ इन दोनों ने, अर इनका चेकअप करवा के ले आओ। इन दोनों ने कि नहीं, इन दोनों जाए बाबू बेटा चौधरी। इनकी, इसकी कहूँ सूं, इन दोनों ने ले जाओ, इसने कहूँ ले जा इनने। चौधरी, दिमाग खराब हो गया तेरा? दोनों ने जान दे एक बार। ठीक है। अपने ने गेले ले चलांगे, कमी होगी तो। चलो। इब लाग जाएगा बेरा, दूध का दूध और पानी का पानी इब हो जाएगा, देख तू। ठीक है चौधरी, कलेश ना करो। हाँ, बैठ जाओ अड़े। कलेश ना करो। मैडम जी, इब ते आए कोनी, घणी वार ना ला दी। कोई बात ना, चिंता ना करो, आ जाएंगे। चिंता क्यों ना करे, बेरा सै ना इसने, कमी तो इसकी बेटी में ही पाओगी। कोई बात नहीं, बेरा लाग जाएगा, आप इतनी ना उछलो। मेरे तो समझाण की जरूरत कोन्या है। लो, ये आएगे। जल्दी से है ना, नू बता दियो कि इनकी बेटी में कमी सै, अर उरे तै लेके जांदे बणै। बता दूंगा, बता दूंगा, शांति कर ले, बेटी में कमी है। या देख ले, ले। मैं क्या देख ल्यूं? तो? तम ये बता दियो। मैं क्या इतनी पढ़ रही हूँ जो मन्ने बेरा लागेगा इसमें? तो इतने दिन हो गए उसके ऊपर अत्याचार करण लाग रही तू, हैं? या तेरे चांद में कमी पाई है? चांद में कमी पाई? हाँ। के कहण लाग रहे सो तम? ये कहण लाग रहे हैं। या बात कोन्या उसके। चौधरी साहब। मैं कोन कहूँ, या पर क्या रिपोर्ट है? सुन ली बस, हैं? मेरे बेटे में कमी सै। ना, तेरे बेटे में कोनी, मेरे में है। मन्ने नुए रिश्ता करा था के? अरे। उसका सिर पर माँ कोनी थी, मन्ने नू सोची थी माँ का हाथ बरगा राखेगी। अरे एक बात और मैडम जी, किस गेल्यां बात करो हो? दूसरी बात, इसके छोरे में कमी है, तो मेरी छोरी का आड़ै के काम है? टीना? मन्ने नू नहीं सोची थी, मन्ने नू सोची थी इस छोरी का माँ कोनी, माँ की ढाल इसने रखेगी, इसका ख्याल रखेगी, इसका ध्यान रखेगी, माँ आला प्यार देगी। लेकिन मन्ने नू नहीं बेरा था कि ये नू बिरान माटी करेंगी। चल कोई बात कोनी, चलो अपने घरां। टीना। चल टीना। बेटी चल अपने घरां। ना बाबू, मैं ना जाऊँ। टीना, के बोलण री बेटी? भूल गई? ये वही आदमी है जो तेरे ऊपर अत्याचार करे थे। के कहते, अक बोले मेरी बेटी बांझ है। चौधरण, याद कर, कही थी ना मेरी बेटी बांझ है। आज मेरी बेटी बांझ कोनी। बेटी, मेरे पे भी गलती होगी, मन्ने आदमी पिछाणने कोनी आए, ठीक है? बाबू, मैं ना जाऊँ। रही बात या जो दिक्कत परेशानी है, दवाई पाणी तै ठीक हो जाएगी बाबू। एक बार मैं ब्याही आगी इनके ना, तो मैं ना जाऊँ बाबू। ब्याह एक बार होया करे, बार बार ना होया करे। लाडो, माफी के लायक तो कोन्या, पर तेरी माँ तेरे आगे हाथ जोड़ के माफी मांगे है। माँ, तम मेरे से बेटी कह दी और मेरे पे इतना वो दिया, भाई मैं तेरी माँ हूँ, सासू नहीं हूँ, तो मैं नू करूँगी क्या आपके लिए? अरे, इब भी तन्ने माफ माफ करण लग रही है, हैं? चौधरी साहब। फिर भी इतना ही करे जुल्म तो इसके ऊपर है। चौधरी साहब, के करो आप? माफी मांग ले पैरां में पड़ के, तू करके। चौधरी साहब। ना, ना, मन्ने करे करने दो। सही कहण लग रहे हो, शायद धरती पे मेरे ते बुरी माँ कोई ना होगी। कोई ना होगी। अरे मन्ने इस फूल सी बच्ची पे इतने जुल्म करे, और या ये भी म्हारे घर की इज्जत के बारे में सोचण लाग रही है। बेटा, छाती के लगा ले इसने। मन्ने ना बहुत गलतियां करी सै, पर मैं नू कोन्या चाहती कि मेरी बेटे की वजह से तेरी आगे की जिंदगी खराब होवे। तेरे आगे तेरी पूरी जिंदगी पड़ी है। एक माँ होण के नाते मैं यही कहूंगी कि तू अपने बाबू के गेली चली जा और अपना घर बसा और किते। ना माँ, मैं थमने छोड़ के किते ना जाऊँ माँ। थारी गाम राम में बेइज्जती हो जाएगी माँ, जब मैं गई तो। रो ना माँ। मैडम जी। ये भी इतनी सोचण लाग रही है, हैं? चौधरी साहब, ठीक सै ले, थारे समझ में आएगी, और जो बात थी उसका बेरा पट गया। हाँ, पट गया। इब थारा घर तमने संभालना है। चौधरी साहब, माफ कर दियो। ना, एक बार ये और समझ ले, सोच ले, हम तुम्हारी ले जावांगे। चौधरी। गलती मेरी होगी। मैडम जी, कोई बात कोनी, आपने भी तो अच्छा ही करया था, आपने बुरा कोनी करया। और चौधरी, बेटी का बाप हूँ। हाथ ना जोड़ो चौधरी साहब, आगे ते इसने मैं कोई कमी कोनी आउण दूं ना, अपनी बेटी बना के रखूंगी, अपने कालजे के लगा के रखूंगी। आज तक जो गलती हुई, उसने मैं सुधार सकूं इब। उसे की माफी मांगण लाग रही सूं। और जो मैंने इसका गेली करया, बस के बोलूं। कोई बात नहीं। ठीक है जी। अर चौधरी, कोई बात कोनी, घरां में होंदी रह छोटी मोटी बात। हाँ, अपने बेटा का इलाज जरूर करा लियो, इतनी जरूर कहूंगा। करवावां दवाई, दवाई, दवाई। ठीक है। ठीक है, बैठो तम, मैं थारे का हाँ, चाय बना ले। बना ले। यो बैग ले जा भीतर तू। मैडम जी, आज तो मेरे ख्याल में मन्ने यो जो रूल सा बना रखा है, तोड़ना पड़ेगा, बेटे घर का पानी पीना पड़ेगा। तो या बात तो मैं पहला ही ना समझाऊं थी, आओ देखो, बेरा लागे, थारी बेटी ठीक है, दुखी है, ये मन्ने रिश्ता करा दिया तो नू थोड़ी है, घर बार मैं ही संभालूंगी। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। और भाई, स्टोरी तो हमने देख ली, इसके बारे में आज संतोष जी समझावेंगे आपने। या के बात हुई, समझाण की के जरूरत है, जब सब किमे इनने देख ए लिया जी। हमने तो एक छोटा सा प्रयास करया था, बाकी लगभग घरां में ये सब सिस्टम चालै है। कोई जरूरी कोन्या भी आपके घर में बहू आ रही है तो उसे में कोई कमी होवे। डॉक्टर जांच करवाओ बहू और बेटे दोनों की, आखिर में जिब्बे तो बेरा लागेगा भी कमी किस में है। अर आजकल तो साइंस ने इतनी तरक्की कर राखी है कि हर प्रॉब्लम का, हर समस्या का समाधान है। उसने मिलजुल के परिवार आले अगर उस समस्या का समाधान करोगे तो बात अड़ ताईं कोन्या पहुंचेगी, जड़ तक मैं ले आई थी। ना समझी तै काम करया मन्ने, आप तो समझदार हो। अरे एक बात और कहूंगा जी, म्हारे पुराणे बुढ़ड़ां का एक डायलॉग सै बहुत पुराणा, अक ठा जेळी अर कर पटमेळी, ना, इसा कोई भी ना करियो। पहले पूरी जांच पड़ताल करो, उसके बारे में फिर डिसीजन ल्यो। दूसरी बात, इस वीडियो में जो माँ ने बेटे के प्रति प्यार दिखाया, बहू को दुत्कारया और उसने पाछे फिर माफी मांगणी पड़ी, इसा किसे भाण बेटी ना करणा पड़े। हाँ जी। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।